थौंकन्हय् नेपाल भाषा साहित्य विधाय् थपुया वयाच्वंगु विधा धइगु चिबाखं खः। ताहाकः जुइक च्वये म्वाःगु, छताचु च्वयां छपु बाखं जुइगु। थौंकन्हय् ब्वमिपिं नं ताहाकःगु ब्वनाच्वने मं मरु, इमित नं चिबाखं ब्वनीगु हे कतिलाः। थन नेपाल संवत् 1140य् पिहां वःगु सुरेन्द्रलाल भुजुया हाकुगु सुपाँय् सिथय् जः चिबाखं सफुतिइ च्वंगु थसिकथं न्यापु बाखं ब्वनेत्यना। बाखं च्वमि सुरेन्द्रलाल भुजु वंशगोपाल ख्वपय् नेपाल संवत् 1081 सालय् बूम्ह भाजु खः। स्नातक यानाः बन्ज्या यानादीम्ह वय्कःया थ्व न्हापांगु सफू खः। न्यनादिसँ थ्व हे सफुतिइ च्वंगु न्यापु बाखं। न्हापांगु बाखंया नां दु न्हूम्ह मेयर। थ्व बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु। व्यापारी असल बहादुर वाग्ले न्हू गठन जूगु नगरपालिकाया मेयर पदय् चुनावं त्यात। त्यानाः शपथ ग्रहण याये धुनेवं धाल, जि राजनीतिइ समाजसेवा यायेत वयागु खः, मेपिं थें कमय् यायेत वयागु मखु। भगवानया कृपालं जितः नयेत्वनेत बहुबाजी सम्पत्तिं कुस्त गाः। जिं धिबा छ्वः धिबा हे घुस नये मखु, सुयात नके नं बी मखु। जिं तलब नं धिबा छ्वः काये मखु। थ्व नगरय् च्वंपिं गरिब परिवारया मचातय्त आखः ब्वंकेत छात्रवृत्ति कोष छगू दय्का बी, ताकि गरिब मस्तय्सं आखः ब्वने खनेमा। शपथ ग्रहण ज्याझ्वः सिधयेवं च्वंगु बैठकं निर्णय यात। मेयर साहेबयात मोटर न्यायेत वःगु ध्यबां डोजर न्यायेगु, मेयरं गाडी सुविधा मकायेगु, थ्व समाचार राष्ट्रिय स्तरीय पत्रपत्रिकाय् बुखँ जुल। सामाजिक सञ्जालय् विकासप्रेमी मेयर धकाः बय्बय् जुल। सामाजिक सञ्जालय् छम्ह निम्हय्सिनं ला वयात भगवानया न्हूगु अवतार तकं धयाबिल। डोजर थ्यनेवं मेयरया थःगु कम्पनीं न्यानातःगु यक्व जग्गाय् सार्वजनिक व सरकारी जग्गा छ्यलाः नगरपालिका बजेटं लँ दय्कल। मेमेगु सुविधा नं नगरपालिकाया बजेटं हे यंकल। घडेरी मियाः यक्व मरुबलय् असल बहादुर वाग्ले मालामाल ध्यबा कमय् यानाः अरबपति जुल। बाखं थन हे क्वचाल। थ्व धुंकाः निपुगु चिबाखंया नां दु तुतां। चिबाखं थुकथं दु। गामय् मां याकःचा ज्या याइम्ह छम्हय्सि भर। ज्या याइम्हय्सिनं छेँय् माक्व ज्या यानाच्वन, मांयात सेवा नं यानाच्वन, बुँ नं स्वयाच्वन। व हे बुँ छकूया भरं वया परिवार चले जुयाच्वन। औंसी खुन्हु मांया ख्वाः स्वयेत काय्पिं निम्हं थीथी सामान प्वःज्वनाः गामय् छेँय् वल। सिन्हः तिकाः पुजा यानाः तुति भपुयाः ख्वाः स्वत। मांयात धाल, मां, थ्व पर्सि स्यू नि? मांम्हय्सिनं धाल, छुयात बाबु, गन वनेत सिनिगु आम पर्सि? थ्व हर्लिक्स दय्काः त्वँ नि मां। चाकुक नये मज्यू मस्यू ला बाबु छिमिसं? मांम्हय्सिनं धाल। थ्व काजु पेस्त न नि। पचय् याये मफु बाबु आः, मांम्हय्सिनं धाल। थ्व छय् नं विदेशं छ्वयाहःगु भिटामिन वासः न नि। गंगु सिमाय् साफ यायां छु याये बाबु, छाय् दुःख यानागु, अथें सितिं वनी, मांम्हय्सिनं धाल। मांया ख्वालय् भतिचा हे लय्ताइ चिं पिज्वःगु खने मरु। काय्पिं निम्हय्सियां ख्वाः स्वये धुंकाः ज्या याइम्ह बाबुचिं मांयात छु बी छु बी जुल। उगु थुगु न्यायेत ध्यबा नं मरु। जंगलय् वंबलय् सिमाकचा छपु त्यनाः तुतां छपु दय्कातःगु व हे मांयात बिल। मांया ख्वालय् छकलं लसता जाल। जय जुइमा बाबु धकाः सुवाः बिल। आः जि उखे थुखे वनेत धन्दा काये म्वाःल, मांम्हय्सिनं धाल। काय्पिं निम्हय्सियां थवं थः थीथी ख्वाः स्वयाः ज्यः जुयाच्वन। बाखं क्वचाल। महिता थ्व स्वपुगु बाखंया नां खः। बाखं थुकथं दु। मध्यपश्चिमी बालकोटया रोज भिलेज हाउजिङय् छेँ न्यानाः प्रेमकृष्ण श्रेष्ठ व शेरबहादुर ठकुरी निम्ह मिले जूपिं पासा जुल। थौंकन्हय् इपिं न्हिं छकः अन हे ओपन यार्ड धाःगु चुकचाय् नापलानाः गफ छकः याये मखन धाःसा जा नइ थें च्वनी मखु। छम्हय्सिया छेँ ख्वप खःसा छम्हय्सिया पश्चिम रुकुम। निम्हं नेपाल सरकारया रिटायर्ड कर्मचारी खः। सन्ध्याकाः जुइवं थौं नं निम्हं व हे थासय् नापलात। प्रेमकृष्णं धाल, थौं बांमलाःगु खबर वल का ना पासा छिगु जिल्लाय्। खुम्ह ला सित हं मखु ला, अजू ग्वःम्ह लुयाः मवन धाल। अँ, शेरबहादुर ठकुरीं धाल, तर सीपिं दक्वं क्वजात जक, इमिगु जार सिनाच्वनी, हालाच्वनी, निन्हु प्यन्हु हल्लाखल्ला जुइ, अले सामसुम जुइ का। प्रेमकृष्णं हानं धाल, न्ह्याम्ह सीसां खुम्ह खुम्ह मनू सीगु धइगु चानचुन खँ जुइ ला, चखुं बखुं ला इपिं? क्वजातय् म्हय् हि मखुसे लः जक ला कि छु? दक्वं सञ्चार माध्यम, सामाजिक सञ्जाल सदन क्वय् धुंकल, मानव अधिकारवादीत हाले धुंकल। थ्व कोरोनां यानाः लकडाउन जक मजूगु जूसा लँय् मिचाये धुंकल जुइ। जिगु जिल्लाया खँ जिं स्यू नि, स्वयादिसँ ला, जिं धयागु खँ लुमंका तयादिसँ। थज्याःगु घटना न्हापा नं गुलि जुइ धुंकल, थ्व न्हापां जूगु घटना ला मखु नि। मिसापक्षया खँ नं न्यनादिसँ रे। त्वःतादिसँ कुजातय्गु खँ। बरु अमेरिकाय् स्व रे, छम्ह हाकुम्ह मनू सीगु घटनां गज्याःगु विकराल रूप काल। बाकु अमेरिकाय् कर्फ्यू जुइ धुंकल। शेरबहादुरयात थःगु जिल्लाया स्वयाः अमेरिकाया च्यूताः जुयाच्वनी। थौं प्रेमकृष्णयात शेरबहादुरया खँ पचय् मजुल। मनू ला मनू हे खः नि, क्वजा जुल धायेवं मनू हे गनय् मयायेगु सामन्ती सोच वयात अति हे चित्त बुझय् मजुल। प्रजातन्त्र, लोकतन्त्र, गणतन्त्र न्ह्यागु वःसां थ्व ठकुरी धाःपिंके क्वय्‌यापिन्त मनू ल्याखय् मतय्‌गु सोच मवंनि। छु धाये, च्वय् च्वय् पदय् इपिं हे न्ह्याथाय् नं। थौं प्रेम कृष्णयात व ठकुरी नाप खँ ल्हानाच्वने मास्ति मवल। छेँज्या छगू दु धकाः प्रेम कृष्ण याकनं बाया वन। बाखं क्वचाल। आः ब्वनेत्यनागु प्यपुगु बाखंया नां दु अर्गानिक। थ्व अर्गानिक बाखं छकः न्हापा नं ब्वनाः थथे पोस्ट यायेत्यनागु खः। आः थौं थ्व सफुती झ्वलय् वःगुलिं हानं छकः नं ब्वनाः न्यंकेत्यना। बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु। जितबहादुरं तरकारी, फलफुल पसः तयाः जीवन हनाच्वंगु यक्व दत। व हे पसः तयाः स्वम्ह मस्त ब्वलंकल, निम्हय्‌सिया ब्याहा नं सिधल, छेँ छकू नं दय्‌कल। बस्ती ख्वातुया वल, वया जःखः पसः नं यक्व दयावल, न्याइपिं मनू नं ला अप्वया वल। उमेरं भचा सुस्ती वःगु ला मस्यू, जितबहादुरया पसः उलि चले मजुल। जःखः पसलय् हुलमुल, वइथाय् खालि खालि। जितबहादुरं बिचाः यात, गथे यानाः व्यापार अप्वः केगु। परिवार लहीगु आधार थ्व हे पसःचा खः। पसःया बाः नं पुलेमाः, खर्च यायेत हे मगाना वल। जितबहादुरया चिता सू मन्त। साप जक बिचाः यात। जितबहादुरं छगू आइडिया पिकाल। साइनबोर्ड छपाः च्वका हल, अर्गानिक फलफुल तरकारी पसः। वं पिने साइनबोर्ड यखत, भचा सफासिफा यानाः रंगरोगन यात, भाः नं भचा अप्वः तल, पसलय् बुलुं गाः अप्वया वल। अर्गानिकया छुं प्रमाण माःगु नं ला मखु, भाःया नं ठेगाना मरु, वइगु म्हुतुया प्रमाण जुल, वं धाक्व भाः जुल। झीगु हे समूहया फार्मया अर्गानिक सामान। अर्गानिकया भाः भचा थिके हे जुइ। वं माल थ्याका बी हे मफुत, स्वास्थ्यया न्हापां बिचाः याये माल नि, वइगु धुवा जुल। पसलय् मनूत हुलमुल वल, जितबहादुरया पसः हानं न्हापा थें तुं चले जुल। बाखं क्वचाल। न्यापुगु बाखंया शीर्षक दु अन्धकार। बाखं थुकथं दु। भुतुलिइ बेलिचा सिधय्‌काः दक्व चिकः भ्वातिं दयेत ज्याजी ब्वयाः क्वथाय् वःबलय् देय्‌या कजि श्रीमानम्ह फसफस दिनाच्वंगु खनाः कलाःम्ह अजू चाइ। देशय् अज्याःगु संकट वयाच्वंगु दु, विपक्षी जक मखु, थःगु पार्टी हे अज्याःगु ल्वापु जुयाच्वंगु दु। पीर धन्दा धइगु छुं मदु ला, देश न्ह्याकेम्ह थः श्रीमान नेताया पः खनाः दिक्क चाइ। ए, अबुम्ह, धं दी धुनकल धया। बुरा जुयाः नं गुलि न्ह्यः वःगु, हरताल जुलुसं लँय् मि च्यानाच्वंगु दु, थःगु पार्टी दुने गज्याःगु मारामार जुयाच्वंगु दु। छुं याये म्वाःल धया। थःत पावर लेरी जुइगु तृष्णा मतंनि। हाले मते धया, छिमित छाय् माःगु, जिं स्वयाः याये हे याये नि, वा, द्यं वा धकाः ल्हाः साली। मयः, जितः न्ह्यः मवने, छि जक धं दिसँ धयाः ल्हाः त्वःतकी। खिचा उयाच्वनी, किसि वनाच्वनी धइगु उखान मस्यू ला छं? प्रजातन्त्रय् हरताल जुलुस धइगु जुयाच्वनी, पीर कयाः सः ला? अज्याःगु सछिगू विरोध जुलुस हजम वल नये म्वाय्‌क पचय् याये फु का जिं। गफारे छिगु खँ का, भाःतया खँ फुसुलु खँ थें ताइ। देय्‌या लकस थज्याःगु दु, जि नं ला राजनीति सीनि, कलेजया युनियनय् नायः जूम्ह हे खः। जि विद्यार्थी नेता जुयाच्वनाबलय् छिकपिन्त जिमिगु छेँय् सुचुका तइगु ल्वःमन ला? खँ जक सय्‌काः बा हे बी म्वाय्‌क। हानं मिजंयात धाइ। ए अबुम्ह, जितः ला तसकं पीर जुयाच्वन, छुं गडबड ला जुइ मखु ला धया? कलातं पीर काःगु खनाः ह्यय्‌काः धाइ, धन्दा हे काये म्वाः, छ ढुक्क जुयाच्वनाच्वँ। जिके अज्याःगु ब्रह्मास्त्र दु, व छ्यल धायेवं दक्वं पाय्‌छि जुइ। छु ले व, जितः धाये मज्यू ला? जिं सुयातं धाये मखु थें। कलाः किचकिच हे, छुं लगे जुइ मखु, भाःतम्हय्‌सिनं का न्यँ धकाः धाइ। जनताया विरोध, विपक्षया विरोध, थःगु पार्टीया विरोध तःच्वः जुयाः थेगय् याये थाकुल धाःसा राष्ट्रियताया खँ हयेगु का छु, राष्ट्रियताया? सिमानाय् कंबार तयेगु खँ हयेगु का छु? अथे जुइवं जनता दक्वं जिगु साथय् वइ, पार्टी दुने विपक्षं नं सुं हाले छिनी मखु, हाल धाःसा जनतां हे ठीक याइ इमित। अले याये फइ ला ले, बार तयेगु खँ उलिमछि तयेमाःगु, सन्धियार देय् मानय् जुइ ला ले? जुइ मजुइ मेगु हे खँ का, घोषणा यायेत छु थाकूगु खँ? पलख सोचय् याइ, अले धाइ, वाह, जिमि बुरा, मानय् याना का जिं बुरायात। निम्हं सिलखय् दुहां वनी, मत स्याइ, चाकःछिं अन्धकार जुइ। बाखं क्वचाल। न्यनाच्वनादिल सुरेन्द्रलाल भुजुया चाहिँ न्यापु चिबाखं। बाखं न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ, लिपा हानं नापलाये।